जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे हमर सत्यभामा यादव ब्लॉग मा, जेमा हमन आज देखाबो तुमन ला एक से एक कुछ भी। अउ देख सकत हव, आज मौसम थोड़ा एकदम बरसऊ हो गए हे, जेमा पानियो गिर सकत हे, अइसे मौसम बना दे हे भैया। अब का बताबे, अब हमन आए हन पूना, काम बूता ल तो हो गए हन छुट्टी। अउ देखा, खाना पीना बनाए लगही यार, अब हमन ला। देखा सब पूरा ये सब पहाड़ी एरिया है, पहाड़ी एरिया। देखा, पूना के हमन एक छोटे से गांव में रहिथन, जैसे हमर छत्तीसगढ़ कोती गांव रहिथे ना, वैसे गांव है, ओती बर है। वो जो पीछे दिखत ना, वो पहाड़ है, पूरा पहाड़ी क्षेत्र है भैया ये पूरा। तो देखथन चल, हमर मामी आज का करत हे, अउ अब का साग बनात हे, का करत हे। कहाँ मामी? नहीं है। मामा, हवे का मामी का? नहीं है, ओती गे। भाजी नहीं मारा था। बोलत हे कि वो ह भाजी टोरे ल गे हे, अब का भाजी तेती बर पता नहीं है। चल देखथन मामी ये मेर जाके भाजी उजी का करत हे ते। हाँ, ये मिल गया हमारा मामी। ये देख लो संगवारी हो, का भाजी ये देख तो। चेंच भाजी, चेंच भाजी। ये हरा हमारा मामी। जय जोहार संगवारी हो। अउ बता। ये का भाजी है मामी? चेंच भाजी। एला कइसे रांधथे वो एला वो? एला अम्मटहा म रांधथे गा। अउ का का डालथे त एमा? दाल, मही, टमाटर, नमक, मिर्ची सब डालथे। हो। अउ का का डालथे तेला संगवारी मन कमेंट म बताही। त देखत ह संगवारी हो, बताहा तुमन कमेंट करके कि का का डालथे का भाजी हरे अउ का का डालथव तेनो ल बता दहा। कइसे बनाथे तुहर गांव कोती, हमर गांव कोती तेमा मही उही डाल के बनाथे कि बोलत हे हमर मामी ह। हमन अइसने बनाथन संगवारी हो, तुमन कइसने बनाथव तेला कमेंट बॉक्स में बताहू।